आई सबे भगवान भोलेनाथ के बात बागो सावन के महीना में कंवरिया लोग अपने दिल में आस लेके भगवान भोलेनाथ के याद करेला आ कहेला कि हे बाबा हर साल कैलाश पर्वत पर रही ना तनी दर्शनों तो दे अपने भक्त पे। एगो भक्त कहता कैसे भोले बाबा कैया ले देबा दर्शनवा पीतल जाले सवनवा ना। बाबा कहिया ले देबा दर्शनवा पीतल जाले सवनवा ना। बड़ा अरमान लेके आईनी दुवरिया तनी तक खोली बाबा अपनो नजरिया अरमान लेके आईनी दुवरिया तन तक खोली बाबा अपनो नजरिया। जटाधारी हे भोले दानी को बदे दर्शनवा पीतल जाले सवनवा ना। बरहज एगो घाट पड़ेला माई सरजू जी के तट पड़ेला जहाँ जाके लोग कंवरिया लोग के भीड़ लगेला। गंगा जल में नहा के लोग डुबकी लगा के कांवर उठा के बाबा धाम चलेला। हे बाबू आ जब का बाबा धाम चलेला तो लोग कहेला मली मली बाबा हम डुबकी लगवनी। जलवा से भरल हम कांवर उठवनी मली मली बाबा हम डुबकी लगवनी। जलवा से भरल हम कांवर उठवनी। हे जटाधारी हे डमरूधारी हे त्रिशूलधारी को बदे दर्शनवा पीतल जाले सवनवा ना। लास्ट में भक्त परिचय देता कि हे बाबा है जौना अनपढ़ गवार बालक बा एगो तोहके याद करेला कुछ जानेला ना लेकिन जौने आसरा में याद करेला वो आसरा में तनी दर्शन दे दिए बाबा।
कहलस बिहारी गणेश गुरु लिखले चरनिया। मुन्ना प्रजापति का कविता कथनिया। बिहारी गणेश गुरु लिखले भजनिया। मुन्ना प्रजापति जी के कविता कथनिया। अरे बचावा अमित का बाबू परिया पीतल चाले